कुछ दिन पहले लोग हमरा के कहला रहे एगो है ना मर्डर भइल रहे उकई में तो कहला रहे जे इनका चेमनिया पर मर्डर भइल बा ई ले जाके बिक दिले बड़े ई दबंग बड़े मुख्यमंत्री जी के ही तो हवन विधायक जी के अथी भगना हवन यही से दबंगई करता रहे मार के बिक दिले बड़े कुछ लोग इहो लांछना लगैले रहे केहू मर गए तो मुखिया जी बड़े केहू लाठा लाठी कह के कपार फोड़ ले तो मुखिया जी बाड़े बकरी हगमुत दिलस तो मुखिया जी पंचायती करी हैं ठीक नु अगर केहू दारू वाला के मार देहल गए एक डंटा तो भारी गुनाह मुखिया जी कह दिले तो काहे के सरकार हमनी के कुली काम देता एक घर के लड़का लड़की भाग गए सन तो हमनी के फर्ज बनेला जो ओखनी के मेटरलाइज कर दिहल। अब BA, BCom, BSc और MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्ड असाइनमेंट और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV कॉलेज गेट के सामने, सिवान। थायराइड, शुगर और मोटापे से हैं परेशान तो मेट्रो हॉस्पिटल सिवान है एक बेहतर समाधान। डॉक्टर MS अहमद अंतर्राष्ट्रीय कुशलताओं के साथ दे रहे हैं सेवाएं। संपर्क करें सेंटर पॉइंट, चकिया बिंदुसार रोड, सिवान। नमस्कार, प्रणाम, गोला धनी। हम है राजा अरुवाल मैच बॉक्स। लगातार चैनल पर सारा चैनल पर जब तक कि हमारे चैनल पर खबर वायरल होता मुखिया जी बेरामी से मारत नहीं। वीडियो के पीछे के सच्चाई का भाई लोग जान ली। मुखिया जी मरनी तो लोग के बाउर लग गई, लेकिन जब अपना पर बीतेला तब कितना अच्छा लगेला ये जानने के प्रयास हम मुखिया जी से कहनी हम कि आखिर मुखिया जी मामला क्या बा। वीडियो में लगातार वायरल खबर देखा था नहीं कि मुखिया जी के ऊपर आरोप लागता जहाँ वीडियो में लौकत भी बा कि यहाँ लोग मारत पीटत बानी। तो का सही बा का गलत बा मुखिया जी बताएं, लेकिन ओकरा पहले हम नम्र निवेदन करें, एगो विनती करें कि केहू के घर के बेटी बहन होगा, केहू के भाई होगा, चाहे हमरो भाई होगा, ई कदम उठावे के पहले एक खाली सोचो लोग, काहे कि प्रतिष्ठा जुड़ल बा, परिवार के प्रतिष्ठा जुड़ल बा, समाज के। रउआ एगो गलत कदम से रउआ माई बाप जीवन भर सर ना उठाई, रउआ एगो गलत कदम से रउआ समाज में बैठे के काबिल ना रहे। मुखिया जी माने हमारे साथ भैया बहुत कमलेश जी बहुत स्वागत बा। राहुल एगो वीडियो वायरल होता राहुल, वो वीडियो के का सच्चाई बा? सच्चाई का बा हमार पंचायत समोपुर है जौना में एगो गांव नरहट बा। नरहट में एगो दारू बेचेली जौना कि यहाँ एगो लड़की आ एगो लड़का भाग के आए रहे 10 दिन से रहत रहे। गांव के लोग जाओ देखे, लेकिन परसों कुछ लोग गइल देखल जे बढ़िया लड़की बिया आई दारू ढारतिया, दारू पियावतिया, यही घर में बिया, तो ओकरा के लोग ध लेहल। ओकरा के धइल फिर ओकर संगे एगो जमुना से शादी की बियाह कैले रहे ओकरा के धइल, लेकिन हम ना जानी जो बियाह कैले बड़े सन भाग के आए रहे उ रहे। तीनों जना के धले जे दारू बेचत रहे तौनों के आज जौन भाग के आए रहे सन तौनों के तीनों जना के धले हल्लो। हम घरे रहनी, फोन लोग कह दे, फोन कल तो हम माने आई जल्दी आई अपना गाड़ी से स्कॉर्पियो से आई रुकनी गईनी तो देखनी जे पूरा गांव के लोग टूटल बा, माजरा जुटल बा। तो केहू डंटा ले बा, केहू मुका से मारता, केहू सटहा से मारता, केहू चप्पल से मारता। वो दारू वाली के तो मार के अधमुरू लोग कहिए दिल रहे, पूरा मरले रहे। अब के मरले रहे हम नहीं जानत। आ ओकरा बाद एक के मरले रहे लोग, लड़कवा जौन भगा के ले रहे तौनों के आ लड़कियों के। हम गईनी तो कहनी जे भाई छोड़ दलो, हमरा हवाले तू लोग कर दलो, हम एक के ले जाके थाना में दे देव। अगर कस के मारल जाई तो मरोड़ जे सन तो हमनी के जवाब देवे पड़ी, सब जना फंस चलल जाए। यही के चलते हम केहू उकनी के छोड़ा उड़ा के अपना गाड़ी पर बैठा के अपना ड्राइवर से हम भेज देनी। हम दूसरा का मोटरसाइकिल से पीछे से आवत नहीं, हम कहनी ड्राइवर से जे ले जो ऑफिस में रख दिए, जे एजिन भीड़ बा ऑफिसवा में भीड़ ना रही, वही जी आई एक महतारी बाप के देहल जाई, लड़की के आई लो आ दे दिहल जाई, ऊ चल जाई, लड़का के महतारी बाप के लड़का चल जाई आ एकरा के छोड़ दिहल जाई। यही व्यू से हम भेज देनी। मोटरसाइकिल पर बैठ के हम धीरे धीरे पीछे चल लगनी, आऊ आगे हमारे ड्राइवर लेकर चल गए। एक जगह करीब 20-30 जना 40 जना जाके वो गाड़ी में से घेर के आ मेहरारू के उतार के दरुइया ली के उतार के मारत रहे लो। फिर हम एजी से गईनी तो देखा तनी लौकता जे दूर भी हमार गाड़ी उतरले बड़े सन मारत रहे सन। हमनी के गईनी सन 2 जना, एक जना गाड़ी चलाओ तले हम रही गईनी सन तो देखा तनी जे मारपीट होता। हम गंजा रे साला हमरा के मुआ देव सन तो हम ही फंस जाए, हम लेके आइल बानी, हमरा के छोड़ दसन तनी के मारत रहे सन। दसन हम ही 2 डंटा मार ले तनी के आग ठंडा हो जाए। हम ओकनी से डंटा लेकर 2 डंटा हम मार दें जे अबो से छोड़ दसन हमरा के फिर चढ़ दर चल जाए।
हम क्या कहनी जे मार के आ ओकरा के कहनी जे चल चल हमरा गाड़िया पर बैठ जो जे हलावा ओरा जा। हम जितने ओकरा के उठा के बैठाई उतने उ चिल्ला दरुइया ठीक नु ओई के केहू वायरल कैले बा वीडियो कर लेल। हम गाड़ी पर बैठा के अपना यही ऑफिस में लेके आईनी ड्राइवर के साथ भेजनी तीनों का उतरने तीनों का उतार के तब तक ले 20 मिनट के बाद रघुनाथपुर से 40 गो लोग आए 40-50 गो आए लो तो कहता जी आप काहे धरे हैं काहे एक ही हैं हमारे बहन को दीजिए तो कौनो कहे जी हमारा भतीजी के दीजिए। हम कहें भाई आधार कार्ड देवल हो तो देव ना देवल हो तो ना देव। एकरा बीच में हम थाना प्रभारी से अथी कहनी बड़ा बाबू से इंस्पेक्टर साहब से कहनी जे सर दूगो लड़का लड़की धराइल बड़े सन एगो दारू बेचत रलसिया ओकरा में से ही मारत आलो पीटत आलो का करें। बड़ा बाबू कहले जे ओकरा पर अगर केस होई तब रखी है आ ना केस होई तो ओकरा के मेटरलाइज मुखिया जी कह दा हाँ सेटलमेंट कर दिया। तब बड़ा बाबू से भी पूछ ले हम उनका से पूछ के एक के आधार कार्ड ले ओके छोड़ देनी दोनों पार्टी के हित परित बाप महतारी आयल छोड़ देनी फिर दरुइया वाला भी रहे ओकरा कहनी जब एकरा का पहुँचा देते एक जना ओजी के रहल उनका से भेजवा देनी ओकरा के घर भेजवा देनी। इहे हमार गलती बा आइए हमार सही बा। बाद में बड़ा बाबू अले तो कहले जे काहे नहीं धरत रघुनाथपुर के हम गए सर रउआ लगे केस नहीं खे यही से हम छोड़ देनी है। तो कहत रहे जे तू कैसे जानता रहे जे केस नहीं खे हम तो केस कैले बनी तो रउआ जाके धरी अब के घरवा ले गए हैं सन ना तो हम 10 जना बैठल बालो लड़की की ओर के हुए लो इहे लोग कहल है इहे लोग कागज देहल है तो छोड़नी है तो यही लोग के सर धरी तो वो लोग के ध के ले गौँ एमें हम का गुनाह कर देनी बचावे खतरा हम ओकरा के बैठौनी। चलिए मुखिया जी तो सिक्का के दूसरा पहलू है वीडियो से ए बात से हमारा कोनो मतलब नहीं है तो हमारे दोस्तों के कोनो मतलब नहीं है ये लोग सफाई से हमारा कोनो बहस नहीं है लेकिन आए दिन समाज में गंदगी चालू बा तो का माना जाए वीडियो वायरल के बाद रउआ अपन रवैया बदल देम कि जे गलती करी ओकरा साथे लड़म ओकरा खातिर लड़ेम। अरे गांव के कुछ दोसर बा टाउन के कुछ दोसर बा मान लीजिए हई घर हई घर एक घर के लड़का लड़की भाग गए सन तो हमनी के फर्ज बनेला जो ओखनी के मेटरलाइज कर दिहल हमनी के वही खातिर चुनाइले सन छोट छोट झगड़ा तकरार हमनी के फरियावे खतरा केहू मुखिया भी होला अपना हाथ में ना लेला हमनी के केहू कह के फरिया दिले सन ऐसा बात नहीं है। अब मान ली जब केहू मर गए तो मुखिया जी बाड़े केहू लाठा लाठी कह के कपार फोड़ ले तो मुखिया जी बाड़े बकरी हकमुत दिलस तो मुखिया जी पंचायती करी हैं ठीक नु। अगर केहू दारू वाला के मार देहल गए एक डंटा तो भारी गुनाह मुखिया जी कह दिले तो काहे के सरकार हमनी के कुली काम देता। अच्छा मान लीजिए उ लड़का एगो सुनिए ना कानून हम हाथ का लेता नहीं हम गलती कर ले बनी सजाए मिले के चाहिए शराब माफिया वगैरह सुनी पहले बात ये बताई उ हमरा पर एगो वायरल देखले बनी जे वायरल भइल बा त का कइले बालो जे कहता लो जे कागज शादी के बावे तक मुखिया जी फाड़ देहले। अब बताई जे जब कोर्ट में शादी भइल बा तो कोर्ट काहे के दारू बेचे वाली के घर भेज देला बा ओ कोर्ट के तो भेज देवे के चाहिए ओकरा के घरे दारू बेचे वाली के घरे काहे भेजले बा। अगर छापा माराई बड़ा बाबू छापा मरते तो वो तो दूगो लड़कवा लड़किया जैते सन आ कि ना जैते सन रउआ बतलाई तो हम भारी गुनाह कर दिल बनी 2 डंटा मार दिल बनी। अब जे देखे कितना लोग के आग बा हमरा जीतला से हम जी सुनी कितना लोग आग बा जीतला से हम कैसे जीत 1 मिनट रुकी रउआ लोग के पंचायती चुनाव के चक्कर में एगो लड़की एगो लड़का बदनाम तो नहीं खन होत रउआ के चक्कर में एकदम बदनाम होता रहे। हम आज ले बताई वो लड़की के और लड़का के नाम केहू के बतौले बनी हम ओकनी के इज्जत बरो छाप के रखले बनी दोनों घर के परिवार के दे दिल बनी ई लो जितना उछल बालो इज्जत बर्बाद करता लो लोग के राजनीति के तहत नेताजी लोग इतना गिर जाम की राजनीति करने हाँ माई बेटी अरे हम काहे जे वायरल कैले बा उ इतना गिर गइल बा। अच्छा हम निमन काम करतन त काहे नहीं खेलो करत ई मान लीजिए 1 घंटा मार दिल बनी खराब हो गल बा सब लोग के खराब हो गल बा मीडिया भाई लोग के एसपी साहब के मुख्यमंत्री जी के सब लोग के खराब लगता सुनी 2 घंटा मार दिल बनी था लेकिन इहो तो खराब होके के चाहिए लागे के चाहिए। हमनी के कानून के बात कम वो कानून हाथ में ले बनी रो मानी अब मानला के बाद एगो और बात मानी
कि रउआ लोग राजनीति के चक्कर में 2 गो लोग के इज्जत टंगाता छोड़ते पर अरे भाई हम कहाँ इज्जत टांगा तनी इज्जत तो जो वायरल कैले बा वीडियो टांगे जामा नहीं और विरोधी टांगा हाँ, तो विरोधी का है तब विरोधी टांगा ओकरा मानसिकता का हम का जाना तनी। अब हमरा जीतला के सूल बा ओकरा। कुछ दिन पहले लोग हमरा के कहला रहे एगो है ना मर्डर भइल रहे उकई में तो कहला रहे लो जे इनका चेमनिया पर मर्डर भइल बा ई ले जाकर बिक देले बड़े। ई दबंग बड़े मुख्यमंत्री जी के ही तो हवन विधायक जी के अथी भगना हवन यही से दबंगई करता रहे मार के बिक देले बड़े। कुछ लोग इहो लांछना लगैले रहे। आय अच्छा ये बताई ना ये जी कैलानपुर के पीछे मर्डर भइल रहे एगो बहुत बढ़िया लड़का के मर्डर भइल रहे 5 जना धराइल लो हम वहीं जाके धरवनी ई काहे ना वीडियो कैल लो जो हम धरवनी था आ कौनो 12 साल के रहे कौनो 13 साल के रहे कौनो 14 साल के रहे सब नाबाल के रहे लो तो ई के करौले रहे ट्रक कटा गल घर के पीछे है जी ये लोग के काट के बेच दलो 12 बाबू 10 दिन हो जी चौकीदार के रखले रहे के बेच दल तो ये ऐसा काम कर सुने ऐसा काम करता लो तो ये लोग वीडियो नहीं खेलो करत वायरल नहीं खेलो करत। हम 1 डंटा दारू वाले के मार देले बानी भारी गुनाह कर दिल बानी ओकनी के इज्जत बचाओ खतरा मार दिल बानी लेके चले होई तो ओका खातिर हम तैयारी बानी होई तो डंडा रउआ पर चल सकता हो तो अच्छा ऐसे कहाँ भागल बा आदमी। हम सरकार से कानून से कहाँ भागे। हम गलती कैले बानी जे 2 डंटा मार दिल बानी एकरा अलावा हम नहीं की गलती कैले एकरा खातिर जो सजा सरकार दी हम ओके तैयारी बानी। चली लेकिन मुखिया जी भी वाकई से कहते नहीं लेकिन रउआ से बार बार रिक्वेस्ट करता नहीं कि रउआ तनकी सा के मजा खातिर परिवार के जीवन भर के सजा हो जाई परिवार कहीं मुंह दिखावे लायक ना बची जैसे जज्बात में ना प्यार बा प्यार करलो यार हमू मना नहीं करत हमन के उम्र बा लेकिन दायरा में रह के कर लोग भाग पड़ा लो मत बड़ा गजन होता आ बड़ा दिक्कत होला बनल रहो मैच बॉक्स के साथ।